नमस्कार प्रणाम बिल्लू भाई 2M कॉमेडी चैनल में यहाँ सबके स्वागत या तलाक आप गए छी फिर से गौरव ठाकुर के नया धमाकेदार कॉमेडी वीडियो। ई वीडियो का दिल दिमाग एपड़ा फेफड़ा कहीं ने लाबै नहीं त दिल निकल के हाथ में आबि जात। त चलू बिना बकचोदी करे वीडियो स्टार्ट करे छियै। की कहलो बेसी गुमान करे छै करते नै तू की कहलबो एकरा। अच्छा लबर लबर करते तो कर जान ला लबो ला के देखो तोरा घर पर में एके पुलटी ला के री निकाले भागबो एते से। अच्छा तू कौन गांव के छोरा छो त डिटेल में बता दो त। अच्छा गोरा भाई बात बतावा त ई छोरी तोरा बहु आर खाइ छा हो। अच्छा बेसी हवा मोड़ दे तू पंख न चलाबो तू कबूतर के बच्चा छो की हो। अच्छा गोरा भाई बात बतबा त तू कागो छोरी का लै छो भर दिन में तनी बता दो डिटेल में। की कहलो तोरा सन छोरी के रोज लै छियै तो अकर सन त तोर बहिनो है त ओकरा त खूब ठकै हेबो तब त। कैसा लगा मेरा मजाक? अच्छा तू ई सब बताओ वीडियो तोरा सबका केहन लागला। अगर वीडियो बढ़िया लागला त वीडियो का लाइक कमेंट और चैनल का जरूर सब्सक्राइब कर दियो। तो मिले छे दोसर वीडियो में। अगर वीडियो बढ़िया लागला त लाइक करके वीडियो के जरूर जइयो। तो मिले छे दोसर वीडियो में के लिए इतना ही।